जुजुया 60,000 भिक्षुपिं शासनं बहिष्कार यानाछ्वः। चीवर त्वका हे छ्वः। छाय्? इपिं चाहिँ नि बुद्ध शासनय् च्वंगु थ्व लाभ सत्कारयात स्वयाः भन्ते जूवःपिं। अय् जुयाः अबलय् अबलय् हे दुसा आः जक मदइ धकाः धाये फइ मखु। गुलिं गुलिं भन्तेपिं दइ। तर यक्व भन्तेपिन्सं चाहिँ नि, भन्तेपिनिगु कर्तव्य धकाः धइगु चाहिँ उपासक उपासिकापिन्त भिंगु लँ, सुमार्ग स्यनाबीगु, कनाबीगु, पुण्यकर्मलय् लगे याकेगु धकाः धइगु भन्तेपिनिगु कर्तव्य खः। आः अथे यानाः लँपुइ, भिंगु लँपुइ छ्वयाः बांलाः उपदेश बियाः सुकर्म थ्व खः, दुष्कर्म थ्व खः धकाः स्यनाबियाः व सय्‌का काये धुंकाः चाहिँ नि उपासक उपासिकापिन्सं दान बीगु खः धकाः धइगु खःसा व भन्तेत दइगु लाभ जक हे खः। छलपोलपिन्सं दान बी हे माः धकाः धइगु मखु। छलपोलपिनिगु मनय् गुलि श्रद्धा दु, व श्रद्धाया अनुसारं दान बीगु खः। छलपोलपिन्सं बाखं न्यनातःगु दु जुइ। एकशातक ब्राह्मणया बारे भगवान बुद्धया बाखं न्यं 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 हे मनय् श्रद्धा उत्पन्न जुयाः थःके दुगु छपु जक हे गा दान ब्यू। व दान बीबलय् नं गथे ले धायेबलय् जि थ्व गा छपु दान बी ला मबी ला जुयाच्वन। छकः जुल, निकः जुल, स्वकःया पालय् ला का माला बिया हे छ्वये माली धकाः दान ब्यू। न्हापां दान मब्यू छाय् ला, थ्व हे छपु गा दु, जिमि श्रीमतीत नं जितः नं धकाः थ्व हे छपु हे गा दु, पिहां वनेमाल धकाः धाःसा थ्व हे छपु गा गुबलें श्रीमतीं न्यायावनी, गुबलें जिं न्यायाब्यू। आः थ्व छपु नं जिं बिल धकाः धाःसा श्रीमतीं दबुवा बी ला? मनय् अय् बिचाः वय्‌काच्वन। हानं छकः का माला दान बी का धकाः बिचाः यात, हानं बिचाः यात, मज्यू, दान बी मखुत धकाः। स्वकः पटक चाहिँ नि का माला, आः ला दान हे ब्यू धकाः लय्‌लय्‌तातां दना वनाः जि त्यात, जि त्यात धकाः भगवान बुद्धयाथाय् वनाः व गा दान ब्यू। कोसल जुजु नं दु अन हे, कोसल जुजु ला थारनल। छाय् थारनल? जि त्यात धकाः वं जुल नि। जिगु गुगु नं छुं न छुं जमिन चाहिँ नि वं त्याका काः ला धकाः कोसल जुजु चाहिँ थारनल। अले भगवान बुद्धयात व दान ब्यू उगु हे दिनय् कोसल जुजु प्यंगू प्यंगू भाग तयाः चाहिँ नि दान व उइत बिल। छु दान ब्यू? प्यंगू गा दान बिल, प्यद्वः दान बिल, दासीपिं प्यम्ह बिल, प्यंगू गां बिल, प्यम्ह सल बिल, प्यम्ह किसि बिल। व हे दिनय्। अले भगवान बुद्धं कना बिज्याइ भिक्षुपिन्त। थथे जम्मा जुयाच्वनीबलय् भिक्षुपिं, थौं एकशातक ब्राह्मणं कोसल जुजुयापाखें थथे थथे प्राप्त जूगु। यदि वं चाहिँ नि वइगु मनय् व दान ब्यू धकाः न्हापांगु पटकय् वःगु बिचारय् हे दान बी फु खः धयागु खःसा, वइत प्यंगू प्यंगू भागं दइगु मखु हं। 16गू 16गू भागं दइगु। न्हापां हे श्रद्धा वय् खतमं हे दान ब्यूगु खःसा 16 16 प्रकारं दान वइगु हं। फर्स्ट पटक दान बी मफुत, दोस्रो पटक नं वं बिचाः याःगु ला खः दान बी धकाः, तर उबलय् नं दान बी मफुत। यद्यपि दोस्रो पटक दान बीगु खः धकाः धयागु खःसा, च्यागू च्यागू भाग थलाः वइत दइ हं व दक्व। तर स्वकःया पटक जक बिचाः यानाः स्वकःया पटक जक मनय् श्रद्धा वय्काः दान ब्यूगु कारणं यानाः हरेक चिजं प्यंगू प्यंगू बथला चाहिँ नि दान वइत प्राप्त जुल धकाः धयागु। अय्‌जुयाः श्रद्धा धकाः धयागु मनय् वये खतम्ह हे झीसं चाहिँ नि उकियात क्रियात्मक यात धकाः धाःसा उकिया फल यक्व दइ। लिपा लिपा बिचाः यानाः बिस्तार बिस्तार आसे धकाः बिचाः यानाच्वन धकाः धाःसा समय नं ला पियाच्वनी मखु नि। झीत समय नं पियाच्वनी मखु, आसे धाइ ला मखु नि समय नं। हला? आसे धाइ मखुबलय् निगू स्वंगू कारण दु। आकाशं आसे धाइ मखु, पियाच्वनी मखु। उया तालं आकाशयागु छगू स्वभाव धर्म दइ। समय नं झीत पियाच्वनी मखु, कर्मं झीत पियाच्वनी मखु, फल बीगु कर्मया फलं झीत पियाच्वनी मखु। अय्‌जुयाः श्रद्धा वल धकाः धाःसा व श्रद्धा वःगु हे इलय् झीसं चाहिँ नि कर्म यात धकाः धाःसा व पुण्य कर्म हे जुइ पक्का नं। श्रद्धा धकाः धयागु बांमलाःगु चिज ला मखु नि। श्रद्धायात विशुद्धि मार्गय् छगू उपमा बियातःगु दु। छलपोलपिन्सं स्यूपिं नं दु जुइ। श्रद्धाया लागि छगू उपमा बियातःगु दु, छु ले? लः सफा यायेत छु तइ? फटकिरी तइ हो। फटकिरीयात उपमा बियातःगु दु। गथे फोहोरगु लखय् फटकिरी तल धकाः धाःसा लः यचुया वइ, सफा जुया वइ, थें नं तुं हे श्रद्धा मनय् दत धकाः धाःसा झीसं याइगु गुलि नं ज्याखँत दु, व दक्व हे भिना वइ। श्रद्धायात फुत्केरीयात उपमा बियात उके कारणं यानाः। गथे ले जुइगु। श्रद्धा मनय् वल धकाः धाःसा हे थौं थें हेरकाजी दाइनं दान ब्यू थें भोजन दान बीत चूलाइगु। आः थ्व हे सन्दर्भय् स्वयेगु खःसा वय्कःयागु छगू श्रद्धाया बल गुलि ले धायेबलय् दकलय् न्हापां ला स्वम्ह भन्ते नं जक स्यू जुइ थन भोजन हेरकाजी दाइया भोजन धकाः। आः भन्ते नं सुइत सुइत धाये धकाः धायेत जिं मसिल। लिपा म्हिगः म्हिगः चाहिँ नि तारा उपासिका नापलाः। वय्कलं चाहिँ नि थौं भोजनया लागि जितः निमन्त्रण यात। का ज्यू, जिं छकः स्वनि स्वये धकाः धया, स्वया, भोजन ला खालि हे खनी जिं ब्यारे। का ज्यू धकाः उत्तर बिया। लिपा म्हिगः म्हिगः हानं स्वम्ह भन्ते नापलात। स्वम्ह भन्ते नापलाःबलय् स्वम्ह भन्ते नं शनिबार भोजन खालि दु ला धकाः न्यन का। जिमिगु ला भोजन खालि हे खः। उके अनुसार स्वयेबलय्, अरुणा स्वयेबलय् लक्का सकसिं ब्यारे च्वंपिं भन्तेपिं सकलें चूलाः वल। हला? श्रद्धाया कारणं यानाः खः। वय्कःयागु श्रद्धाया कारणं यानाः थौं भन्तेपिं जाय्क, कुर्सी तयातःगु अनुसारं जाय्क चाहिँ नि दइ जुल का। उपासक उपासिकापिन्त जुल धकाः धाःसा भन्तेपिन्सं नं नाइनास याये छाली मखु। आः गुबलें हे ब्यारे वइ मखुपिं, खँ हे मखंपिं उपासक उपासिकापिं जुल धकाः धाःसा, आः गथे जुइ ले धायेबलय्, आः थ्व चाहिँ नि भन्तेपिन्सं भोगे नं यानाच्वंगु खः का यक्व हे। ब्यारे धाःसा गुबलें हे वइपिं मखु। तर थःगु परिवारं सुं छम्ह मन्त धकाः धाःसा पाठ चाहिँ नि यायेमाः, स्वन्हु तक न्हय्न्हु तक। ब्यारे वइ मखुपिं, गुबलें मखंपिं, श्रद्धा हे दु ला मदु ला धकाः धाइपिं, अय्गु थासय् भन्तेपिं छकलं ओके। खय्‌त ला भन्तेपिन्सं अले स्व स्व धकाः स्वयाच्वने मज्यू खः। तर भगवान बुद्धं हे देशना याना बिज्यानातःगु दु खः। स्वाभाविक चिज खः। भन्तेपिन्सं ला याये मज्यू खः। कम्वालका भन्तेपिनिगु बिचाः याये मते ला, छलपोलपिनिगु बिचाः यानाः स्वया बिज्याहुँ ला। म्ह हे मस्यूम्ह व्यक्तिं चाहिँ नि छुं जुयाः छलपोलपिन्त उपकार हे याः वल धकाः धाःसां नं ज्यू धकाः धाइ ला छकलं? छकलं ज्यू धकाः धाइ मखु नि। उपकार ला काइ मखु नि। न्हापा व मनू सु धकाः नि म्हसीके माल नि। थःथाय् ज्या याका वयेगु खः धयागु खःसा, व ज्या याका वइ, व ज्या याः वइम्हय्सिगु सिबी नि हिं धकाः धाइ मखु ला। करिकुलम भिटे धकाः धाइ इंग्लिशं, नेपालीं छु धाइ? चरिताप्रधान, छंगु चरित्र गय् च्वं नानी दकलय् हिं धकाः धाइ मखु ला। व थें नं तुं हे विहारय् वयाच्वनीपिं उपासक उपासिकापिं खः धकाः धाःसा भन्तेपिन्सं म्हां धाइ मखु का गुबलें नं। अथे जुयाः न्ह्याथनासां मिले यानासां वये स्वये का धकाः धाइ। छलपोलपिन्के ला यक्व हे अनुभव दु जुइ, भन्तेपिन्सं अथे धया धाःगु। आः विहारय् वइ हे मखुपिं जुल धकाः धाःसा नि मलाः। डाइरेक्ट हे मेगु भोजन दु मलाः धकाः हे पितिना छ्वइ। मलाः कि मेगु दिनय् का धाःसा जक हे भन्तेपिन्त सःतः वनीगु, भोजन दान बीगु, ध्यान भावना यायेगु, दक्व दया वइगु हे श्रद्धाया कारणं यानाः खः। अले छलपोलपिन्सं स्यू जुइ, पञ्च इन्द्रिय, पञ्च बल धकाः दु नि हला। छु पञ्च इन्द्रिय व पञ्च बल निगू नं छगू हे कारण खः, छु छु खः? आः थ्व ला अन्तर्राष्ट्रिय बौद्ध भावना केन्द्र खः। अन्तर्राष्ट्रिय बौद्ध भावना केन्द्र जूसेंलि थन वइपिं उपासक उपासिकापिन्सं थ्व छगू छाय् सीका तयेमाः। ध्यान च्वनेगु थाय् जूसेंलि, हला। पञ्च इन्द्रिय व पञ्च बलय् लाःगु कारणा धकाः धइगु श्रद्धा, शील, सति, समाधि व प्रज्ञा। आः थुके नं स्वयेबलय् श्रद्धा हे न्ह्यःने लाः। श्रद्धा मदय्क सुनानं शील कयाच्वनी मखु। आः गुलिं गुलिं उपासक उपासिकापिं चाहिँ नि, का थौं विहारय् छकः नु धकाः वइ, न्हूपिं उपासकपिं जुल धकाः धाःसा चाहिँ नि, आः पासां ब्वना यंकू का नु ला धकाः वनी, श्रद्धा तयाः शील काःपिं जुइ मखु का। तर लिपा लिपा सियावलिसे श्रद्धा मदय्क शील पालन याये फइ मखु। न्हापां श्रद्धा माः, अले शील पालन याइ, अले सती स्मृतिवान जुइमाः, अले समाधि, शील क्वातुक दत धकाः धाःसा, पालन यात धकाः धाःसा, अले बल्ल समाधि ध्यान च्वने फइ, अले ज्ञान प्राप्त जुइ। ज्ञान प्राप्त जुइगु धकाः धइगु, झीपिं पृथक्जन हे चिनि। झी पृथक्जनपिन्सं नं ज्ञान प्राप्त याये फु। त अरहन्तयो ज्ञान प्राप्त यायेमाः धइगु मरु अन। स्वयादिसँ। अरहन्तयो ज्ञान प्राप्त यायेत ला 24औं घण्टा स्मृतिवान जुइमाल, 24औं घण्टा ध्यान च्वने फयेमाल। अरहन्त जुइत अथे गन अःपुया? अःपुइ। यदि छलपोलपिन्सं चाहिँ नि झीसं चाहिँ पारमिता पुरा यानातल धकाः धाःसा, प्रत्येक बुद्ध धइपिं स्यू ला गय्‌पिं या? प्रत्येक बुद्ध धकाः धइपिं भगवान बुद्धयो, भगवान बुद्ध सम्यक सम्बुद्ध जन्म काःगु समयलय् जन्म काइ मखु। सम्यक सम्बुद्धयो धर्म दुबलय् जन्म काइ मखु। सम्यक सम्बुद्धयो धर्म मदइबलय् जन्म काइपिं। आः छम्ह निम्ह प्रत्येक बुद्धयो पति छगू निगू बाखं यो पति छत्वाःचा भति भति जक धायेगु खःसा, यक्व प्रत्येक बुद्ध जुइपिं धकाः धइपिं जुजु हे जुइ। यक्वस्यां मेपिं नं जूपिं दु। ब्राह्मणपिं, जुजुपिं व वैश्यपिं कुलय्, कुलया प्रकारं स्वयेगु खःसा वैश्य कुल धकाः धइगु चाहिँ नि बिजनेस याइपिं का, बिजनेसम्यानपिं। अले छकः चाहिँ नि छम्ह जुजु चाहिँ फ्यतुनाच्वन। छम्ह अबलय् अबलय् चाहिँ नि आः जुजुपिन्त धकाः छुट्टै सेन्ट दय्केगु जुइ। सेन्ट, अले अनं वना साबुन अय् दय्की। अले साबुन दय्केत चाहिँ नि उबलय् चाहिँ नि छु छगू आः चुं काइगु खनी का, थौंकन्हय् ला पसलय् वनाः साबुन दय्केगु खः। आः अबलय् अबलय् जमानाय् चाहिँ नि जुजुइत धकाः साबुन दय्केत चुं न्हायाः उके लःलि तयाः बिस्तारं अले यानाच्वंतले व छम्ह दासिं चाहिँ, दासिं यानाच्वं। वइगु ल्हातय् चाहिँ चुरा दुगु जुयाच्वन का। चुरा। चुरा चाहिँ नि छगूया ल्हातय् निगू नं चुरा दुगु जुल। अले व न्हाइबलय् चाहिँ नि, चुं न्हाइबलय् चाहिँ सः वइगु जुयाच्वन का। तनाङ, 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 तनाङ सः वइगु। व राजां चाहिँ स्वयाच्वन। आः व सः वःगु कारणं यानाः नं डिस्टर्ब नं जुल जुइ, व हे मिसायात, व दासीत डिस्टर्ब नं जुल जुइ। छगू चुरा लिकनाः मेगु ल्हातय् तल। मेगु ल्हातय् तःबलय् सः मवल। अले राजां नं छु बिचाः यात, ओहो, जि नं जुजु जुयाच्वनाः मनूत नाप च्वनाच्वनेमाल धकाः धाःसा गथे कि थ्व चुरा निगू जक हे चुरा दइबलय् हे सः वः थें नं तुं हे मनू जुयाः जन्म कयाः मेपिं मनूत नाप च्वनाच्वनेमाल धकाः धाःसा, मनूत नाप स्वापू तयाः च्वनेमाल धकाः धाःसा अथे हे चाहिँ नि कलह जुइ, हालिमालि, सः वइ, अथे जुयाः जितः चाहिँ थ्व सः सी वइगु, हालिमालिगु धकाः धइगु मयः धकाः बिचाः यानाः तत्क्षण व खंगु दृश्ययात खनाः व हे क्षणय् हे सम्यक सम्बुद्धत्व, प्रत्येक बुद्धत्व प्राप्त याना काःगु। हला? अथे जुयाः अथे ज्ञान प्राप्त याना काये नं फइ झीसं नं, तर उकिया लागि पारमिता पुरा यायेमाः। आः झीपिं पृथकजनपिं चाहिँ नि झीसं यदि स्मृतिवान जुयाः चाहिँ ज्याखँ यात धकाः धाःसा झीसं नं छुं न छुं ज्ञान प्राप्त याना काये फु। व ज्ञान चाहिँ नि छु ज्या यात उकिया ज्ञान दइ का। स्मृति दय्काः, स्मृति तयाः झीसं ज्या यात धकाः धाःसा व ज्याया पति सुरुंनिसें अन्त तक, ए, थ्व यातले थथे जुइ, अथे यातले अथे जुइ धकाः ज्ञान दत, ज्ञान दया वइगु का। अथे जुयाः मस्त नं आखः ब्वनीबलय् होश तयाः ब्वन धकाः धाःसा बांलाक सइ। होश मतसे आथें कण्ठ जक याः, खर्र कण्ठ जक याः जुल धकाः धाःसा व उबलय् तक जक जुइ का। लिपा तक नं उकिं छुं नं फल दइ मखु। थ्व दक्व जुया वइगु छुकिया कारणं यानाः ले धायेबलय् श्रद्धाया कारणं यानाः खः। होला। अथे जुयाः आः थौं हिराकाजी अवाले, अष्टमाया अवाले सपरिवारं मंगलमार्ग विहारय् भोजन याकेत श्रद्धा तयादिल। छलपोल छिकपिं सकलें नं थुगु अवस्थाय् मुनाच्वंगु जुल। व थें नं तुं लिसन डंगोलयागु जन्मदिनया उपलक्ष्य कयाः नं परित्राण पाठ यानागु जुइ। आः छलपोलपिन्सं विहारय् ला झाये धुंकल, श्रद्धा मनय् भचासां दुगु कारणं यानाः हे विहारय् झाःगु खः। गुलिं गुलिंस्यां चाहिँ नि यक्व श्रद्धा दयाः विहारय् झाःगु जुइ। गुलिंस्यां चाहिँ नि का नु ला थौं अष्टमी खः, छकः एक छकः झाये धाःसां नं वये का धकाः धइपिं नं दइ। थथःगु श्रद्धाया अनुसारं बिहारय् ला झाये धुंकूगु हे खः। बिहारय् झाये धुंकाः आः जिं ला अनुभव यायेम्ह नं न्हापा प्रज्ञानन्द महास्थविर भन्ते, तःधिकःम्ह भन्ते नाप।